ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री शिवगौरी स्तोत्रम्। सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखं उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमौर्वीं विभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखं उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां
कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि बिभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः
तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्था कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिसुशिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्था कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिसुशिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं
सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां
मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं
विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्था कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखं उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्था कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं
दुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुभद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिसुशिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुभद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान्
भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि बिभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं
तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखं उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखं उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं
गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक् परिधान शंकर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिक्विशक तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्था कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक् परिधान शंकर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पूरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिक्विशक तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्था कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं
गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिसुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरेश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं शुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वित्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि विभ्रनमेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भव विश्वाधिकविशकं तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थां कुम्भीनसोल्लसविलो लसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं
भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रोमाधरनिराकृतं बिम्बां वक्त्रनिरजितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतारमदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां भृशमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुरवीम्।